रोड ला छोड़ के हमन ला मुड़ना हवे माडम सिल्ली बांध वाला रोड में। ये देख सकते हो, पास माडम सिल्ली लिखवाए हुए हवे। सुनील मंडावी के गांव ग्राम बतबनी में पहुंच चुके हैं। सुनील मंडावी भाई के घर, और घर में काम भी चलत हवे घर। और भाई ला मिले हवे, सुनील भाई ला, यूट्यूब प्ले बटन। तो हमन भाई से अनुरोध करथन कि एकर अनबॉक्सिंग करे। का करत भाई, आप खुद बता दो। अभी मैं कुछ नहीं करता, मैं भी जाता। आप मन के एक वीडियो देखे रहे हो, आप मन के नवा कार आगे करके, है ना? कार, हाँ। तो ओकर बारे में कुछ बताओ। नवा कार। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है शिवम और संगवारी हो, मैं आज आप मन ला लेके जवैया हूँ अपन छत्तीसगढ़ के फेमस कलाकार, जेन ह ये वीडियो में वायरल रहिस अपन। पैसा दे ना माँ, मोला जल्दी दे ना माँ, तोर भांची, तोर बहू ला बधिया खवाहूँ ना माँ, मोला पैसा दे ना माँ। तो संगवारी हो, ये तो रहिस अपन छत्तीसगढ़ के फेमस स्टार सुनील मंडावी जी। तो मैं आप मन ले गांव और घर के सफर दिखाने वाला हूँ, लेके चलने वाला हूँ कि अभी फेमस होए के एक साल बाद भाई का करत हवे, किस प्रकार से ओकर रहन सहन है। और गांव से लगभग 70 किलोमीटर के दूरी में है भाई हा। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ। मोर साथ कैमरा में मोर छोटी बहन कुमारी तनुजा साहब। नगरी ला क्रॉस करके अभी नगरी रोड में पहुंच चुके हवन भाई के गांव जाए बर। तो संगवारी हो, अभी हमन हवन नगरी रोड में, और नगरी रोड ला छोड़ के हमन ला मुड़ना हवे माडम सिल्ली बांध वाला रोड में। ये देख सकते हो, पास माडम सिल्ली लिखवाए हुए हवे। तो चलो, हमन यहाँ घाटी जो है प्रारंभ होवत हवे, बहुत सुंदर घाटी है यहाँ पास। तो संगवारी हो, ये देख सकते हो, ये हरे माडम सिल्ली के बांध। संगवारी हो, ये साइड से हमन आए हुए हवन और ये हरे सुरही। अब हमन ला यहाँ से जाना है आगे। यहाँ से भाई के गांव ज्यादा दूर नहीं बचे हुए हवे। फाइनली हमन सुनील मंडावी के गांव ग्राम बतबनी में पहुंच चुके हवन। अब चलो मैं आप मन ला सीधा ओकर घर के तरफ लेके चल। फाइनली हमन भाई के घर के पास पहुंच चुके हवन। ये हरे यहाँ के स्कूल, अब यही साइड हमन ला उतरना हवे। और यही पास में हवे भाई के घर, ये साइड में। संगवारी हो, ये साइड है अपन सुनील मंडावी भाई के घर, और घर में काम भी चलत हवे घर बनाए के, कुछ इस प्रकार से। ये हरे भाई के घर। फाइनली अपन सुनील भाई आवत हवे, देख सकते हो। सब बढ़िया। मेरे भाई के घर कुछ इस प्रकार से। ये देख सकते हो, भाई के घर में हमन अंदर पहुंच चुके हवन और भाई के पास बैठे हुए हवे और एक भाई आए हुए हवे एमपी से। अपन नाम बता दे भाई। आकाश कुमार पटेल। आकाश कुमार पटेल एमपी से आए हुए हे भाई हा। और भाई ला मिले हवे, सुनील भाई ला, यूट्यूब प्ले बटन। तो हमन भाई से अनुरोध करथन कि एकर अनबॉक्सिंग करे। ये तो हरे सर्टिफिकेट एकर, और ये है अपन प्ले बटन। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से 1 लाख सब्सक्राइबर होए बर सुनील भाई ला यूट्यूब प्ले बटन मिले हवे। और ए पास देख सकते हो, सुनील मंडावी सीजी तहलका, जो 1 लाख सब्सक्राइबर होए पे मिलथे। तो 1 लाख सब्सक्राइबर होने पर और यूट्यूब प्ले बटन पर हमर सुनील भाई ला बहुत बहुत बधाई हो। आप मन ला भी धन्यवाद। बस मया दुलार आप मन के। तो संगवारी हो, चलो अब हमन गोठ बात के सिलसिला चालू करते। तो संगवारी हो, हमर साथ है अभी सुनील मंडावी भाई। तो सबसे पहली भाई ला सिल्वर प्ले बटन में बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद, thank you so much. और मोर गांव अरमरी खुर्द की तरफ से और पूरे यूट्यूब परिवार की तरफ से भाई के बहुत बहुत स्वागत है। आप मन ला भी बहुत स्वागत है और एसके गजपाल भाई, आप मन ला भी बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, लगभग हमन एक साल पहले पहुंचे रहे हवन यहाँ भाई के इंटरव्यू के लिए, जब शुरू शुरू में वीडियो वायरल रहिस हे, जेन ला आप मन ला भी देखा हूँ। तो संगवारी हो, अभी फिलहाल आप मन के बहुत सारा डिमांड आत रहिस कि भाई से मिलाओ, फिलहाल अभी वर्तमान में का करत हे। तो सबसे पहले तो यूट्यूब प्ले बटन आ चुके हैं भाई के, ओला देख सकते हो। और अभी भाई अभी का करत हे भाई, आप खुद बता दो। अभी मैं कुछ नहीं करता, मैं भी जाता। कॉलेज वॉलेज? कॉलेज, एमए की पढ़ाई चलत रहिस हे, तो अभी फर्स्ट ईयर, मतलब फर्स्ट सेमेस्टर दिला हन, एमए के रिजल्ट वगैरह सब आ चुके हैं। जी जी। हाँ। तो फिलहाल ना आप अभी अपन पूरा नाम और पूरा पता एक बार बता दो संगवारी मन ला। तो पहली बात, मोर नाम सुनील कुमार मंडावी हरे और मोर माँ के नाम है नथबाई मंडावी, पापा के नाम है श्री विष्णु राम मंडावी। जी, जी। और मोर गांव ग्राम बदबनी और जिला कांकेर। जी, जी। हाँ, छत्तीसगढ़। जी, जी। तो अभी आपके ट्रेंडिंग में फिलहाल कौन से वीडियो चलत हवे? अभी ट्रेंडिंग में चलत है अभी एमसी स्टैन, सस्ता एमसी स्टैन ट्रेंडिंग में है। तो ओला दो लाइन सुना दो आप मन। बस्ती का हस्ती ब्रो। नहीं, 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 पूरा सुना दो भाई। मैं बस्ती का हस्ती ब्रो, मंजन गुड़ाखुड़ घस्ती ब्रो, बाजा ल धर के कल्टी ब्रो। बाजा बजैया, तो जैसे भी अगर देखते ना तो वैसे ही बोलते हैं, बाजा बजैया। फिर कोई बोलते बाजा ल धर के कल्टी लो, ये हाँ, ये। अब अभी आप मन के वो वायरल रहिसे अपन डौकी ल धर के कल्टी कल्टी, हाँ, अभी चलत हे। जो दीदी मन आ रही ने, वो मन हरे पाटन साइड के हरे, पाटन, हाँ। अच्छा, अच्छा। वही। अच्छा, तो ये एक चीज बताओ आप, हाँ, आपके दिमाग में ये आथे कैसे कि इस टाइप से कंटेंट आप ला देना चाहिए? लगथे जब अपन पास जो कंटेंट आथे ना, तो कंटेंट आथे तो फिर जैसे अपन आप ला हंसी आथे, ठीक, तो अपन आप ला हंसी आथे तो कि ये सब बनाया जाए, तो लोगन मन ला भी हंसी आही, ये है, ऐसे कुछ है। अब जो भी आथे दिमाग में तो बना लेता हूँ। जी। हाँ। तो आपके 1 लाख सब्सक्राइबर यूट्यूब में भी हो गए और इंस्टाग्राम में भी हो गए। हाँ, 1,19,000। संगवारी हो, आप मन ला मैं लिंक डिस्क्रिप्शन में देवत हो, आप मन वहाँ जाके चेकआउट कर सकते हो। और भाई के एक इंटरव्यू हो रहिस हवे पहली के, अगर आप मन नहीं देखे हो तो ओला भी देख सकते हो। घर परिवार सबसे मिलाए हवो, माँ से भी मिलाए हवो। लिंक डिस्क्रिप्शन में डालत हो, आप मन वहाँ जाके चेकआउट जरूर कर लू। और भाई के चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू, काबर कि नवा नवा आप मन के लिए कंटेंट लेके आवत रहिथे। और इंस्टाग्राम में भी बढ़िया बढ़िया प्रयास रथे नया नया कंटेंट देखे। अब लोगन मन ला नया ही पसंद है ना। पसंद है, कुछ अलग प्रकार से देखे के। हाँ, हाँ। ठीक है, तो आप अभी वो आगे का करना चाहत हो? अब आगे तो कुछ नहीं, बस वीडियो। लेकिन वीडियो भी बनाता हूँ तो एनी टाइम नहीं बना, जब कंटेंट अच्छा टाइप से आथे ना तो हाँ, ऐसे। तो आप मन के एक ठो वीडियो देखे रहे हो, आप मन के नवा कार आगे करके, है ना? कार, हाँ। तो ओकर बारे में कुछ बताओ। नवा कार अभी नहीं आए दादा। वो भैया कार हरे वा। हाँ, तो हाँ, ओला डाले रहिसे भैया ला बस एक, हाँ, प्रैंक कहना चाहिए, है ना? ठीक, ठीक। कार आए, अब आही कि नहीं आही, नहीं जाना। नहीं, बहुत जल्दी आ जाही संगवारी, बिल्कुल मया दुलार बनाए रहो, भाई ला अच्छा सपोर्ट करो, ताकि बिल्कुल भाई के पास एक ठो नया कार आप मन ला देखे मिले और घूमे ले जाओ सब जगह। भाई के कार आते ही मैं घूमे बर जाऊँ ऐसन कार में। तो अच्छा, कुछ और हाँ, कुछ बताना चाहते हो और ऑडियंस ला? नहीं, बस जैसे मोला मया दुलार देथो ना, वैसे अब भाई एसके जसपाल काबर बहुत मेहनत करथे कि गाड़ी धर के निकले। अब नए नए व्यक्ति मन करा, जैसे अभी उभरते कलाकार ओकर मन कर जाथे, तो भाई ला सपोर्ट करो और एकर ला भी जल्दी जल्दी 1 लाख कर देव, ताकि ये भी देखी, अपन खुद के देखी ना, काबर खुद के सिल्वर बटन देखे में कुछ अलग ही अंदाज है। हाँ, मजा रहथे। संगवारी हो, हर एक यूट्यूबर के ये एक सपना रहिथे कि ओकर पास भी एक सिल्वर प्ले बटन। अब एक दो ना, जैसे कि जितना खुशी सिल्वर बटन में मिलथे, उतना तो गोल्डन वगैरह में कुछ नहीं मिले शायद है। यहाँ तो खुशी सबसे पहले, हाँ, पहला अचीवमेंट एक ऐसा चीज हरे, हाँ, जो इंसान के अंदर बहुत खुशी रहथे, वो बेसब्री से इंतजार रहथे, ये वही चीज हरे। और भाई ला बहुत ही जल्दी मिल गिस, एकर लिए भाई ला मैं बहुत बहुत शुभकामना देता हूँ। दुआ करता हूँ जल्दी 1 मिलियन कर दे सब्सक्राइबर। हाँ, 1 मिलियन। 1 मिलियन जल्दी से बढ़ा दो भाई के चैनल में सब्सक्राइबर कंप्लीट करो, ताकि बहुत जल्दी आप मन ला सिल्वर प्ले बटन भी देखे ला मिल जाए। और जेमन भी अगर ये चैनल में नया हो ना तो सब्सक्राइब करो, मैं नहीं जाना। सब्सक्राइब कर दो और बेल आइकन घंटा ल दबा दो और ऑल में क्लिक करो, ताकि आप मन ला नया नया नोटिफिकेशन मिलते रही हर दिन एनी टाइम भाई से। बहुत बहुत धन्यवाद भाई। तो संगवारी हो, भाई के चैनल घलो सब्सक्राइब कर लू जरूर से, और इंस्टाग्राम में भी फॉलो कर लू। चैनल के नाम है सीजी तहलका, लिंक डिस्क्रिप्शन में मैं डाल दे हवों। तो और कुछ बताना चाहत हो संगवारी मन ला, जो आपके पास अगर कुछ कमेंट वगैरह आत हो इंस्टाग्राम वगैरह कुछ भी में, ओकर बारे में कुछ कमेंट है नहीं, एक बोलथे कि टी सीरीज बनाओ, सीरीज बनाओ, तो ओकर बाद इतने इंतजार लगथे ना, हाँ, हाँ। तो मैं घर में लुक के बनात था वीडियो। हाँ, हाँ। तो का सोचे हो ओकर बारे में कुछ बनाना? तो अब आगे जब टीम वगैरह बनाहूँ ना, तब देखे जाही। जी, जी। हाँ, ओकरो मन के सपना। और गाना भी बोलथे कि और नया गाना ला, इंतजार रहथे अब सब्सक्राइबर मन के। जी, जी। हाँ, तो लगभग अब शूट चलिस अब इस महीना के। हाँ। तो संगवारी हो, बहुत जल्दी भाई के बर्थडे भी आने वाला है। हाँ। तो बर्थडे के वीडियो घलो जरूर दूंगा आप वाला संगवारी हो, बिल्कुल बने बिल्कुल, रहो। आप मन भी आ जाओ, जितना भी हो देखत हो। जी, जी। मतलब बासी वाला घलो। लेकिन पहली दिन है, मतलब 23 तारीख की घर में सब पहली। जी, जी। हाँ। तो संगवारी हो, चलो आज की वीडियो बस यहीं तक। बस छोटे से मोर प्रयास रहिस कि भाई से आप मन ला मिलाऊं अभी का हे एकर स्थिति परिस्थिति, है ना, ये सब चीज आप मन ला दिखाओ। तो भाई नवा घर भी बनावत हवे, है ना? कथों तो गा। तो संगवारी हो, बाहर में जो आप मन ला दिखाए हों अंदर आए से पहली, वो हरे भाई के घर बने के तैयारी चलत हवे। बहुत जल्दी भाई के घर भी बन जाही। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू। हमन मिलथन आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।